अपनी पाहुती उनके दुकान पर जाएगी, भैया सेवा करो, क्योंकि हम चाहते हैं फ्री में करें, लेकिन मैं चाह करके भी फ्री में ऑपरेशन सभी के सभी नहीं कर सकता। क्यों? 2 लाख रुपए पहले दिन से महीने का खर्चा प्रारंभ है। तो मेरा कहने का अर्थ ये कि मेरी ये भावना रहती है कि मैं एजुकेशन की सेवा भी करूं, हेल्थ की सेवा भी करूं। ये टिप्स मैं क्यों देता हूं? प्याज लहसुन के बारे में मैंने आज आपको चलो कुछ भी बताया, तो ये मेरा काम तो नहीं है। मतलब ये कि बगैर दवाई के हम सब स्वस्थ रहें, ऐसा संदेशा व्यासपीठ से आप सबके लिए भी है। केवल थोड़ी थोड़ी बातों को लेके उसमें ही अटके रहना, उलझे रहना, ये कोई जीवन नहीं है। मैं कहूंगा, कुछ लोग ऐसे भी होते हैं जो बेचारे करना चाहते, सही स्थान पर पहुंच नहीं पाते। आप धन की सेवा नहीं कर सकते, उनको बेचारों को सही मार्ग दो। आपके पड़ोस में कोई मंदिर है, कहीं पंखा जला हुआ है, रुका हुआ है, लाइट की स्विच खराब है, कहीं ट्यूबलाइट जली हुई है, कहीं घड़ियाल रुका हुआ है, खराब हो चुका है या सेल जल चुका है। अब ये सेवा चाहो तो कर सकते हो। आप तो केवल अपनी उलझनों में उलझे हुए हो। बेटा कहा नहीं मानता, बहू ने आज मुझे ये कह दिया, सास ने मुझे ये कह दिया, मेरा आगे क्या होगा? मुंहिंजी त घर में सहायता कोन्हे। मर्द चवनि था घर वारी चए में कोन्हे, घर वारी चए थी मर्द चए में कोन्हे। साईं तव्हां ॿियूं रखियाऊं त ॾींदा, उपाए ॿुधाईंदव, इहो उपाए करे ॿुधाईंदव। इहो 24 तारीख़ माना वधि में वधि माताऊं कहिड़े ॾींहुं ईंदियूं? चओ न भाई, गुरू करे 24 तारीख़ सुभाणे अची वञे। कॾहिं अची वञे? तो संत कबीर क्या सिखा रहे हैं? मन राम जपन छोड़िया। राम जपन क्यों छोड़ दिया? किसने धन से सब सुख पाए, तो सिमरन क्यों छोड़ दिया? जिस सिमरन से अति सुख पावे, सो सिमरन क्यों छोड़ दिया? ओ सो सिमरन क्यों छोड़ दिया? मन राम जपन क्यों छोड़ दिया? राम जपन क्यों छोड़ दिया? झूठे देश से मन ललचा कर असल देश क्यों भूल गया? झूठे देश से मन ललचा कर असल देश क्यों भूल गया? असल देश क्यों भूल गया? कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, साध संगत क्यों छोड़ दिया? साध संगत क्यों छोड़ दिया? हम लोग बहाना बनाते हैं, असां त अचणु चाहींदा आहियूं, साईं छा वाणी ॿुधाई, दिलि चवंदी आहे भॼंदा भॼंदा वञूं, पर इहा पर ॾाढी ख़राबु आहे। चए हिकिड़े ॾींहुं निकिरां पई, सौट अची वई, चए भई अचु त सही, तूं बि अचो सूर न वारियूं, कयूं सूर पचार। तूं पंहिंजा सूर ॿुधाए, मां तोखे पंहिंजा सूर ॿुधायां। ये दुनिया ये महफ़िल मेरे काम की। हा भेण, भॻवानु मारींदो ई न आहे। छा न आहे कंदो? वरी के छा चवंदा आहिनि, न मरंदा न मज़ो ॾींदा। निराश माण्हुनि सां मिलण सां निराशा वधंदी न। हिकु ॻाल्हि चवंदो, कंहिंखे ॿुधाइजो न, हा कयो। चए वकील जो यार थींदे कचहरी में ख़्वार थींदे, डॉक्टर जो यार थींदे सदा बीमार थींदे। मूंखे छॾे करे वञे। ईअं न भाई, जेके ॿियनि। جون گلا ڪندا، انهن جو سنگ ڪنداسين، اسان به ڪهڙا ٿينداسين؟ اهي ماڻهو ڀيڻ ٿيندا ئي ائين ٿي ويا. رامپوري جا ماڻهو ڪچو کائيندا ني، ڪچو تري تي لوڻ مرچ ئي ناهن لڳائيندا، هڪ ئي ڪڙڪ ۾ اندر کڻي ويندا آهن. ڀيڻ ڀڳوان، مان ته سڄن گونديا وارن کي چوندم. ۽ ڀيڻ ويٺي ته ڪونهي نه گونديا جي. ساڌ سنگت ۾ جب جانا هي تو جيون ڪي بهاني هين، بهاني ڪائرون ڪي هٿيار هين. جواهر لال نهرو اس ڪا واقع هي. بهاني ڪائرون ڪي هٿيار هين. جن ڪو ڪجهه ڪرنا نهين هوتا نه وه بهاني بنو ڀيڻ ڇا ڪيون نڪر گهر ۾ واندا ئي نه ٿيندا وڏا ڪم ڪيو اٿا وڏا اڙي ڀيڻ نڪر نه ٻاهر ڪاڏي ڀيڻ ستسنگ ۾ ڇا پيو آ ڀيڻ ڌڪا چوندا ني ماڻهو اتي سنت چوندا ني ڀائي ڪجهه ڇڏي وڃو ڪجهه کڻي وڃو ٻڌو آ ڪي ڪي ڀينرون اهو وچن ضرور ڪمائينديون ني پنهنجا پراڻا سڄا گهر جا روز هڪ هڪ ڪري کڻي اينديون ني نوان چي تون به پراڻو پائي هل نه چي ماڻهو ڇا چوندا. وري معنيٰ چپل جي ڪري تون ستسنگ تي نه ويندي. چي ڀيڻ پرساد به ڪنهن مهل ٿورو ڏيندو ني ڪنهن مهل گهڻو ڏيندو ني من سکندو نه آهي. آخر لڳندو نه اسان انسان نه آهيون. ٻئي ڪنهن مائي کي ڀري ڀري ڏنائين هيڏو هيڏو مائي مون ڪري پيو. مان چي مان ٿورو نه چي هل هل مائي. مان ڀيڻ ان ڏينهن ڳوٺ کان ڀائي بس گرو کي تون ئي اسان هٿ جوڙي آ. اها مائي آئي آ ڪونه آئي؟ من رام جپن جون جوڙي ديا. من رام جپن جون جوڙي ديا. سمجهني ڪا پرياس ڪرين بس دو منٽ. من رام جپن کيون اپني من سي ڪهتي هين ڪروڌ نه ڇوڙا جو ڇوڙنا چاهيي ٿا جهوٺ نه ڇوڙا جو ڇوڙنا چاهيي ٿا ساچ وچن کيون تو يي ستسنگ ڪي وچن ياد نهين رهتي ليڪن ڪروڌ ڪرنا ياد هي مجهي غصا نه دلانا. چي ڀيڻ مان چپانس ته چپانس، مان پنهنجي ته هڪ ڏينهن جو تارا لکائي ڏنومانس. هاڻ ڏينهن جو تارا هوندا ني؟ هوندا ني؟ ديدي چئي ٿي هوندا آهن. ديدي ڀت کائي سوريه جي روشني جي ڪري ڏسڻ ۾ نه ايندا آهن. ٺيڪ ڀائي. ڪوڙي ڪا تو سنڀالي رکا هي لال رتن ڪيون ڇوڙ ديا. جو ڇڏنا سو استر ڪر ماني جو هون سو دور پراني. جو ڇوڙنا هي اس ڪو پڪڙ ڪي رکا هي گهر ڪو پريوار ڪو بهت لوگ تو چابيون ڪو تڪ نهين ڇوڙتي ڪي ڪي ڀائر چابيون ائين لڪائي رکندا آهن توبهان. ڪي ڪي وري ڀائڙا سدوراني، جنهن جي مٿو صبح جو ئي ڦولن جي ورشا ته تون ههڙو آ، تنهنجي ماء ههڙي، سيتا ههڙي آ. ويچارا دڪان تي ڪوئي ٿا فون ڪندا آهن، چاٻي ته مان گهر وسري ويو آهيان. ڪي ڀينرون وينديون نه هاڻي راکي تي پيڪي پوء ته وڃي ڪري فون ڪنديون اسٽيشن تي، کڻو جلدي کڻو، جلدي کڻو، جلدي کڻو، کڻو. هاڻي پنجين فون کنئي، ڪاڏي هليا ويندؤ؟ گراهڪي نه پئي هوندي آ ڇا؟ پوء معنيٰ منهنجي فون به نه کڻندؤ نه؟ ها توبه هاڻ غلطي ٿي وئي چئو ڀائي. مان چاٻيون اتي ئي گدي هيٺون وساري آئي آهيان. تنهنجي ماء، تنهنجي ڀيڻ، تنهنجي ڀاڄائي منٽ ۾ مان نڪرندي نه منهنجي ڪمري ۾ هلي ويندي ٿي. هي نه ته چاٻي وڃ هڻج وڃ دڪان تان وڃ کڻي اچ. وري پنجين منٽ کان نڪتؤ گراهڪي ڏاڍا ها گراهڪ پڪڙندؤ نه مان پڪڙنديمانو ڇا؟ توهان ته خوش ٿيو مان گهرو نڪران ڪي مان ته چوان ٿو نڪر ٻه ٽي ڏينهن. بيهو مان اچي ڪري سڄيون ڳالهيون ڪندم حساب ڪتاب بروبر ڪندم. اها مائي آئي آهي جيڪا حساب بروبر ڪندي آهي. ها ويٺي آهي. جيڪي کلن ٿيون اهي ته ناهن نه. نه مان ڪنهن کي نه ٻڌائيندم منهنجي عادت ناهي. چھوٽي چھوٽي باتون ڪو هم لوگ پڪڙ ڪي رکتي هين. بابا نانڪ ڪو پتا ني 20 روپئي ديئي ٿي، سودا ڪر ڪي آئو، وياپار ڪرو، دوسري نگر سي سامان لي ڪي آئو، يهان بيچو، ڪمائو، ڌنوان بنو. بابا نانڪ نگر ڪي باهر نڪلي هين، سنت ملي، فقير ملي، ان ڪو. किराना लेके रोटी बना के खिलाई। संतों ने कहा बहुत दिनों से हमने रोटी नहीं खाई। जब लौटे बाई बाला साथ में, मर्दाना अभी तक जुड़ा नहीं है बाबा नानक के साथ। भाई बाला पहले घर गया है, पिता कालू राय ने पूछा नानक कहाँ है? बोले अभी आ रहा है। अरे व्यापार किया अभी, बाले को तो पहले ही पता था पिताजी बहुत नाराज हो जाएंगे। बाबा नानक अंदर आते हैं, पिता को पता चला, अरे तूने व्यापार किया, सौदा किया? बोले मैंने सच्चा सौदा किया है। अरे सच्चा सौदा क्या होता है? मैंने कहा चीजें लाना, बेचना और पैसे ऊपर से कमाना, मतलब 20 के 25 करना। बाबा नानक ने कहा नहीं, मैंने सच्चा सौदा किया है, जिसका फल यहाँ तो मिलेगा वहां भी मिलेगा। अरे ये क्या बातें कर रहे हो? मैंने कहा कुछ चीजें लाए क्या? बाबा नानक ने कहा, मैंने कहा सच्चा सौदा। अरे सच्चा सौदा क्या, क्या मतलब, क्या क्या उन पैसों का? बाबा नानक कहते मैं जब यहाँ से निकला, नगर के बाहर कुछ साधु संत मिले जिन्होंने बताया कई दिनों से हमने खाया नहीं है, मैंने उनको भोजन खिलाया। बाबा नानक को बहुत पीटा है पिता ने। अरे नालायक बेटा है, भगवान तेरे जैसा बेटा किसी को न दे जो कमाए नहीं। तू एक ही बेटा है और कमाता नहीं है, तुझे कदर भी नहीं है पैसों की। तो कहने का मतलब ये है कि छोटी छोटी बातों को ज्यादा महत्व देना मतलब ये संसार वृत्ति है। कौड़ी का तू संभल रखा है, लाल रतन क्यों छोड़ दिया? गुरु ने तुझे जो नाम दिया वो लाल रतन है, तेरा मनुष्य जन्म लाल रतन है, तेरी ये काया, एक दांत निकालने जाओ तो 200-400 लगते, दांत को फिल कराओ 2-4 हजार लगते हैं, नया दांत कोई नकली डलवाओ तो इतने पैसे लगते हैं। लेकिन परमात्मा ने अमूल्य शरीर दिया है जिसकी तुलना किसी भी चीज से नहीं की जा सकती। एक बार एक देश ने इस हाथ पर स्टडी करी, कंप्यूटर के 10,000 सॉफ्टवेयर लगे, उन्होंने आर्टिफिशियल एक हाथ बनाया, लेकिन प्रॉपर वैसा हाथ बन नहीं पाया। चमड़ी हमारे इंसान की सबसे ज्यादा नाजुक रहती है, थोड़ा नाखून करो अभी ब्लड बहनी प्रारंभ हो जाएगी, लेकिन कहीं कहीं 7 का भी, कहीं कहीं 11 लेयर्स हैं चमड़ी में, लेकिन दिखाई देते हैं। नाजुक बहुत है, लेकिन देखो तो कितना बढ़िया काम कर रहे हैं। एक एक चीज को देखें तो सही। हम रोटी खा के सोते हैं, हजम खुद होती है, खाई मुंह में, गोली कोई भी ली, आंख में दर्द है गोली दर्द ली, लेकिन प्रवाह उसका असर यहाँ होगा, ठीक करेगी आंख की तकलीफ को। कान की तकलीफ है गोली यहाँ लेते हैं, बाल झड़ते हैं टॉनिक की कोई गोली लेते हैं तो खाते इधर फायदा इधर होता है। सर में दर्द है, किसको माइग्रेन है, नाखून खराब है, हाथ में दर्द है, घुटने में दर्द है, पैर में दर्द है, गोली इधर लेते हैं। कितना बढ़िया सिस्टम मेरे परमात्मा ने बनाया है। ये है लाल रतन, इसका तुम चिंतन मंथन नहीं करते। थोड़ी थोड़ी बात में रोटी ऐसी सब्जी क्यों बनी, ऐसा क्यों नहीं हुआ, मुझे ये ड्रेस निकाल के क्यों दी, मुझे घुमाने के लिए लेके क्यों नहीं गए, मेरे पास सोना कम है इसके पास ज्यादा है, मेरे पास पैसे कम है इसके पास ज्यादा है। छोटी छोटी बातों में उलझे रहते हैं और लाल।